जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। संगवारी हो, आप मन ला होली के बहुत बहुत बधाई। अउ बहुत दिन से हमर वीडियो नहीं डलत रहिस हे, अब कंटिन्यू वीडियो लेही। अभी हमन उपस्थित हन छत्तीसगढ़ वाणिज्य उद्योग के द्वारा मनाए जाते होली मिलन समारोह, जो कि छत्तीसगढ़ वाणिज्य उद्योग छत्तीसगढ़िया व्यापारी मन ला ऊपर उठाए के बर बूता करथे। अउ का का उमन ला, व्यापारी मन ला रिक्वायरमेंट रथे, ओकर हिसाब से चाहे लोन हो, चाहे रॉ मटेरियल हो, जेन चीज के भी जानकारी है, ओमन प्रोवाइड कराथे। त ओकर जो अध्यक्ष है, जो शेखर सर जी, ओकर मन से बात करथन। जय जोहार सर, पहली तो होली के बहुत बहुत बधाई आप। आप ला भी हार्दिक शुभकामनाएं। अभी जैसे होली मिलन के समारोह रखे रहे हो, अभी आप मन बहुत समय से काम करत हो छत्तीसगढ़िया व्यापारी मन बर, ए दारी आप मन का नया करत हो जेमे छत्तीसगढ़िया व्यापारी मन ह ऊपर उठे? आज हमर छत्तीसगढ़िया वाणिज्य उद्योग महासंघ के होली मिलन समारोह हमर रायपुर जिला इकाई द्वारा आयोजित रहिस हे, जेमा प्रदेश के सबो जिला के पदाधिकारी अउ व्यापारी भाई मन उपस्थित रहिन। बहुत सुघर आयोजन रहिस हे, तेकर लिए मैं रायपुर जिला इकाई वाला मन ला बहुत बहुत शुभकामनाएं, बधाई देवत हूँ। छत्तीसगढ़िया वाणिज्य उद्योग महासंघ ह प्रदेश भर के छत्तीसगढ़िया व्यापारी मन के हित के लिए शुरू से काम करत हे। 2025 में हम जेन काम करना चाहत हन, सबले बड़े काम वो ये है कि हम जतका भी छत्तीसगढ़िया भाई व्यापारी मन हावय पूरा छत्तीसगढ़ में, ओमन ला सकेल के एक बड़े प्रशिक्षण शिविर के आयोजन हम करना चाहत हन। ये प्रशिक्षण शिविर ह रायपुर शहर में ही आयोजित होही अउ एमा व्यापार से जुड़े जतका भी सरकारी विभाग के अधिकारी हैं, तेन मन ला हम बुलाबो अउ साथ ही साथ बड़े जतका भी इंडस्ट्री है, पूरा देश भर के बड़े इंडस्ट्री, ओकर से हम छत्तीसगढ़िया व्यापारी मन ला का लाभ हो सकत हे, ओकर इंडस्ट्री में, ओकर व्यापार में ओकर का लाभ हो सकत हे, तेकर विषय में हम चर्चा करबो। ये कार्यक्रम संभवतः 2 या 3 दिन के होही। साथ ही साथ अभी हम छत्तीसगढ़ के प्रदेश के जेन राजधानी रायपुर शहर, उहाँ जतका भी छत्तीसगढ़िया पार्षद चुन के आ रहिन, तेकर मन के सम्मान समारोह हमन अभी आयोजित करेन। भविष्य में जतका भी हमर जिला है, जिला में जतका भी छत्तीसगढ़िया पार्षद, जनपद सदस्य, जनपद अध्यक्ष चुन के आए हैं, तेकर मन के सम्मान करबो अउ अपेक्षा करबो ओकर मन से कि वो छत्तीसगढ़िया भाई मन के सहयोग के लिए आगे आही, हमन ओकर सहयोग करे सकबो, एकर प्रयास हम संस्था के तरफ से करबो। हमर अभी तक छत्तीसगढ़िया वाणिज्य उद्योग महासंघ में 10,000 से भी ज्यादा व्यापारी मन जुड़े हे, जो सफल व्यापारी हे अउ बहुत अच्छा व्यापार करत हे। अउ अभी तक हमर ग्रुप के माध्यम से 50 करोड़ से भी ज्यादा के बिजनेस हमर व्यापारी मन हमर ग्रुप के माध्यम से लाभ पहुंच चुके हे। अउ एकर अलावा आप ला एक जानकारी अउ देना चाहत हूँ, हमर जतना भी छत्तीसगढ़िया व्यापारी हो मन ला, कि हमन हर महीना एक व्यापारी मन के मीटिंग करथन एक होटल में कहीं भी रायपुर के, अउ प्रयास करथन वो छत्तीसगढ़िया आदमी कोई होटल है, तो वो मीटिंग करथन महीना में, हर महीना के तीसरा शनिवार को। अभी रायपुर जिला के पहल है, तो हम सब व्यापारी मन ला आमंत्रित करथन अउ ओकर व्यापार के बारे में जानथन, अउ सब व्यापारी मन के पर्सनल इंट्रोडक्शन होथे अपन व्यापार के बारे में प्रचार प्रसार करे के, ताकि ओकर व्यापार ला अउ फैला के मौका मिल सके। ये माध्यम से हमन व्यापारी मन ला सब ला एक छत के नीचे इकट्ठा करत हन, कोशिश करत हन कि हमर जितना भी छत्तीसगढ़िया व्यापारी है, एक छत के नीचे ओला हर प्रकार के बिजनेस मिल सके। अउ एक विशेष हमर मन के छत्तीसगढ़िया व्यापारी मन ला आग्रह है कि ऑनलाइन खरीदी बिक्री ला बंद करना है, ऑनलाइन के अपन ला खरीदी नहीं करना है। अपन मोदी जी के जो संकल्प है, ओकर संदेश है लोकल फॉर वोकल, वही हमन ला जाना है। अपन छत्तीसगढ़िया भाई मन से ही हमन ला खरीदी करना है, हमन जाना है। जय जोहार। वर्तमान में हमन दुर्ग जिला में जितना भी हमर व्यापारी भाई मन है दुर्ग जिला के, ओला हमन संगठित करे के काम करत हन। अउ हर महीना में हमर सेकंड और फोर्थ सैटरडे के हमन रेगुलर में व्यापारी मन के मीटिंग करथन। एकर साथ साथ कुछ व्यापारी मन के प्रेजेंटेशन प्रोग्राम होथे और हर 15 दिन में साथ ही साथ हमन ट्रेनिंग प्रोग्राम भी कंडक्ट करथन। और जैसे कि आप पूछत रहे हो कि हमर व्यापारी मन के कोई लिस्ट है, तो हमन दुर्ग जिला में जिला इकाई के एक हमन व्यापारिक पत्रिका के विमोचन करने वाला हन, जेकर बहुत जल्दी लॉन्चिंग अप्रैल माह में हो जाई, जेमे दुर्ग जिला के जितना भी आपके छत्तीसगढ़ी व्यापारी है, ओला आप एक पुस्तिका में ही आप ला सब व्यापारी मन के जानकारी मिल जाही। अप्रैल मंथ में ओकर लॉन्चिंग भी है और बिल्कुल जैसे ही ओकर लॉन्चिंग होही, मैं आप ला ओकर सादर आमंत्रण दूँ। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल।